आदिवासी जमीन कर ऊपर गैर आदिवासी द्वारा कब्जा करे कर बाद आदिवासी ऊपर ही कानूनी कार्रवाई करे कर आरोप लगाते हुए बीते 11 अगस्त बुधवार के अलीपुरद्वार जिला कर अलीपुरद्वार 2 प्रखंड उत्तर शिवकाटा में अतकापाड़ा ग्राम सभा कर माध्यम से एगो बैठक करल गेलक। आरोप है कि आदिवासी युवा लक्ष्मण तिग्गा कर जमीन ऊपर अवैध रूप से गैर आदिवासी अबदिन द्वारा कब्जा करल जाए, जेकर बाद आदिवासी समाज कर अतकापाड़ा, पादापाड़ा, राजीपाड़ा और जोहार आदिवासी सेना कर अगुवाई में ग्राम पंचायत प्रधान, पंचायत सदस्य मन कर उपस्थिति में सभा राखल जाए रहे, लेकिन पंचायत प्रधान मन ई विषय में कोनो निर्णय नहीं लेके बैठक के बीच में ही छोड़ के चल गए के जानकारी मिललक। एकरे साथ ही संगठन कर अगुआ मने कहला कि अगर ई मामला कर छानबीन प्रशासनिक तरीका से नहीं हुई हले मजबूरन हमरे के अपन नियम अनुसार फैसला करे के पड़ी। बैठक में विशेष रूप से उपस्थित रहा पादापाड़ा कर दीवान शिव टोपो, जोहार आदिवासी सेना कर गोविंदा मरांडी और राज लाकड़ा आदि। गैर आदिवासी मैंने अवैध रूप से आदिवासी के जमीन में कब्जा कर दिए, तो कब्जा करके ओकर बाद में हमरे आदिवासी के ऊपरे केस के लागू करवा दिहन। जिसका जेकर नाम में केस हुई है, वो है के विशाल तिग्गा, चुनिया चुनिया तिग्गा, पुनिया, पुनिया। पुनिया तिग्गा, सुबीता तिग्गा, इन के नाम में केस कर दिए। पुनिया बनाए। तो आज आज देखा, हमरे आदिवासी के जमीन में बैठे बैठक के बाद भी हमरे आदिवासी के मन के जबरदस्ती केस करा था। तो ये तो अवैध रूप से हमें के ऊपर बहुत अत्याचार हुआ था। तो अत्याचार के कारण से क्या होते, हमारे आदिवासी मन का आस्ते से टूटते जाते। तो अखन हमी के पर समाज मिलके, आदिवासी समाज मिलके पदा पढ़ा कर द्वारा रात पढ़ा, दाड़ा पढ़ा, मूली पढ़ा के गठन करे के बाद में हमी के पूरा अवैध, हमी के पूरा जितना भी आदिवासी के जमीन के लुटाल जाते हैं, ऐसे कि हमी के काम करना है मिलजुल के। और हमी का जे साथ में हम जौहर आदिवासी सेना है, ओकर बाद में भारतीय मूलवासी कर सदस्य मन भी हैं, जो हमें साथ दे, योगदान दिलें। तो हमें कर एखन सब आदिवासी एकजुट हुई के ई चीज़ के हमें ख़त्म करना है। और भी बहुत सारा एखन बात ऐसे कि मान लो वो जमीन में एखन हमें आदिवासी मन जबरदस्ती, जो बंगाली मन है, जबरदस्ती के कब्जा कर दिए हैं। तो इसलिए तो नहीं हुई। हमें एट्रोसिटी एक्ट है, सीएनटी एक्ट है, एकर तहत हमारे इतना अधिकार देवल जाए, लेकिन हमें के कानून व्यवस्था सही न थे। प्रशासन हो गया से कोई काम के नहीं देखा थे, उमन भी वही में सपोर्ट करत हैं। तो एकर से हमारा आदिवासी में कहाँ जबन? उतना साल से हमें कुदाते कुदाते 99 साल हो जाते हैं। हमारा आदिवासी कुदाते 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 आवत हैं, तो एखन भी हमें भागते रहा आपका। तो इसलिए आदिवासी पूरा हमका तारे डुबा, पूरा भारत देश का आदिवासी एक जगह में आवा, एक छत्र छाया में आवा, एक चटाई में बैठा और इस समाज का लेकिन आगे आगे बढ़ा। जोहार, नमस्कार। आज हमरे अलीपुरद्वार क्षेत्र के हमरे उत्तर शिवकटा के एगो गांव में आई, जहां हमरे देख सकली कि हमने के एक विशाल तिग्गा करके हमरे के आदिवासी भाई है। तो 40 साल से उमन के जमीन में नॉन ट्राइबल, हमार गैर आदिवासी उमन के जमीन में बसोबास करत रहे, हमरे जाने सकली। तो आज हमरे उ जे घटना है कि ओके जाने के लगी आज हमरे उत्तर शिवकटा में आज हमरे यहाँ आही। और जानकारी के मुताबिक वो जेमन नॉन ट्राइब सिखाए, जेमन गैर आदिवासी सिखाए, उमन ठेन कोनो कागज पत्र नहीं के, इसलिए अपन हिसाब से उमन आहाय और उमन के नाम से सरकारी घर भी सैंक्शन हुए, हमरे भी जाने के पड़ली। तो हमनी के आज तराई डुअर्स से लेकर बंगाल, फिर कहीं ऐसे राज्य में और कहीं ऐसे जिला में, गांव में हमार आदिवासी के जमीन के ऊपर गैर आदिवासी कैसे घर बनाए के रह सकते? सरकार को इस चीज़ के काले नज़रअंदाज एखान तलुक करा थे, ये हमरे के तो बहुत बड़ा एक सवाल है कि जहाँ तक एट्रोसिटी एक्ट 1989, एट्रोसिटी के एक्ट के जब हमने बात करा, तब हमरे पाविला कि आदिवासी के जमीन ऊपरे जे भी गैर कानूनी तरीका से कब्जा कर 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 ऊपरे एक ठो कार्रवाई होए के लिए जे बात विचार होएला, वो जिनिस के हमने आज कार्य के लिए आज हमरे बात मान के जाने के लगे नहीं हमरा यहाँ आए रही। तो घटनाक्रम से मालूम पड़ला कि उमन कर कोनो कागज पत्र नहीं थे और हमार जे आदिवासी भाई रहे विशाल तिग्गा, उस विशाल तिग्गा भाई के ऊपर हमरे जाने के सकली उमन कर ऊपर कानूनी रूप से कार्रवाई भी उमन करवाई चुके। तो हमरे ओकर का का ओकर ठन का का केस दिया है के उ केस के हमरे जाने के लिए हमरे कोशिश करा थी। और आज के बैठक के माध्यम से हमरे सबके रौरे के यहाँ जितना भी उपस्थित आई और पूरा तराई डुअर्स के हमरे एक ठो मैसेज देवे के चाहिए कि हमरे आदिवासी इस देश कर मूल निवासी हुई के इस तरह कर हमने घटना के सहायक नहीं सकब। हमरे इस देश कर आदिवासी गरीब जरूर रही हमरे, लेकिन हमने के ऊपर इस तरह से अत्याचार, हमार जमीन के ऊपर ही रही के उमान हमरे के जमीन के मालिक के ही मन केस कार्रवाई, ई सरासर हमने ऊपर कानून के उल्लंघन के, हमने के जो एट्रोसिटी एक्ट है उकर उल्लंघन के। शिवकटा आदिवासी मांग का क्लब में एखन हमरे यहाँ बैठ रही, प्रधान पंचायत मन भी बैठ रहा और यहाँ सलाह मशवरा कर लेके बुलाए रहा, लेकिन भी यहाँ बात से शुरू करके ई जगह निमन उठ उठ के मने चल गया, कोनो फैसला नहीं करला और एखन ई केस के हैंडल नहीं करना। और हमरे जे पुलिस प्रशासन जगह हमरे के पदाधिकारी मने जाए रहा, पुलिस भी पंचायत और प्रधान जगह तोरे मन सलाह मशवरा मिलावा कह के भेजलक, तो आज हमरे करे आज बैठली हियाँ क्लब में बैठी शिवकटा आदिवासी मठ का क्लब में और हमरे मन ई बात के एखन सुनली बुझली सबके जानली और हमरे मन के एखन ई जे एखन हमरे के पढ़ा व्यवस्था पदा पढ़ा व्यवस्था से एखन हमरे मन के कार्रवाई करके हमरे मन का करना है नहीं करना है इके विचारधारा एखन हमरे मन आगे इके लेगाव। एखन या तो पुलिस प्रशासन आज जमीन के छुड़वाए, अगर पुलिस प्रशासन अगर जे उ जमीन के अगर जे नहीं छुड़वाते तो हमरे मन पढ़ा व्यवस्था से जबरदस्ती के हमरे मने कार्रवाई करके ई जमीन हमरे हासिल।